हाय हेलो नमस्कार जय जगन्नाथ सांग मैंने आज आम बनाऊे गाजर हलवा। गाजर हलवाटा को देखिए आपण मैंने जानते केते सुंदर होइछि, खाइबा को भी सेतिकी टेस्ट लगी थाए। आज आम बिना परिश्रम रे गाजर हलवा को किपरि करिबा चलंतु देखिबा। किछि गाजर एठी मु देखंतु नै जाइछि पाखापाखि किले। आखु मु चोपा छड़े पीस पीस करी काटी नेछि। आखु भल पानी रे धोई नबा। धोई साइला परे आमे आगो देखंतु भलरे चोपा छड़े धोई साइला परे आमे ताको एना वर्तमान प्रेशर रे सीटी मारिबा। ए चोपा छड़ा साहाय्य रे आपण माने चोपा छड़े नेबे। आ जो हमर झिंझट थिला घसीबा गाजर ग्रेट करिबा ताको आमे गाजर हलवा करिबा सेटा हमर रहिबनी। देखंतु मबे वर्तमान प्रेशर रे सब तक गाजर भल भाबरे नेली ने भल पानी देई नै गली। ताकू आमे वर्तमान 3टी सीटी नै जिबा। 3टी सीटी दे सला परे ताकू आमे किछि समय छाड़ी दबा। छाड़ी की आमे गाजर हलवा किछि समय परे गाजरटा को बाहर कर दबा गोटे बाउल रे। एठी आमे टिके खीर हाफ किलो खीर नै जाइछु। ओमफेड खीर आमे ताको फुटै नबा। फुटी साला परे टिके छाड़ी दबा टिके खीरटा गाढ़ा हवा पई। सेई भितरे आमे आ अलगा जिंस प्रस्तुत करबा। एठी मो गाजर सिझी आसीछि ताकू आमे एठी मास रे आमे ताकू स्पेस करके भल कि सब तक चकड नबा। देखंतु आपण मानको घरे जदि एटा नथिबो कि डंकी हो कि ठंडा हे सला परे हाथ रे भी आपण माने चकडी पारिबे। एई साहाय्य रे मु चकडी नेली भल भाबरे। तापर को देखंतु केते सुंदर होइछि। हम जो गाजर हलवा कला आसी आमे टेंशन रे पड़ी जाऊ। गाजर तक आमे चोपा छड़ी ताको ग्रेट करिबा। एटा प्रेशर रे कले अति सहज रे हबो। गाजर हलवाटा स्वादिष्ट भी बहुत लागिबो। देखंतु एई बळे भाबरे म सब तक गाजर को स्पेस करी ताको पूरा टिक टिक करी नेछि। तापर को मठी गोटे करेई रे तेल पकेई नेली। तेल पकेई साला परे तेल टिके गरम होई गला परे मठी गाजर को सब चकड़ा जायथबा गाजर म एठी नै जिबी। ताको मु भाजीबा को छाड़ीबी। टिके धीरे धीरे गाजरटा को भजा हबो। गाजर भाजी साइला परे आमे एठी देखंतु गाजर पड़ला। गाजर पकेकी भल भाबरे गाजर गोटे गैस थाए ता गैसटा गला पर्यंत आमे भल भाबरे घांटी की भाजीबा। भाजी एई भळे भाजी की टिके नाकू टिके तापर आमे खीर दबा। देखंतु हमर एमती धीरे धीरे लागी जीवो। आपण धीरे सुस्थे होई गाजरटा को भाजी नेबे। देखंतु तेल तार जो एक्स्ट्रा पानी राक सब बाहरी जाउछि। ताकू भल भाबरे सुखा करिके आपण माने गाजरटा को भाजीबे। देखंतु तळे वर्तमान मोर टिके टिके लागी आसुछि। मो भल भाबरे ताकू भाजी नउछि। भाजीबा द्वारा ता टेस्टटा 2 गुणा बढ़ी जाई थाए। खाइबा को भी बहुत भल लागि थाए। गोटे हेल्दी जिंस आपण माने ब्रेकफास्ट रे हो खाइ परिबे किंबा संध्या बेले पिलां को भी करिकी टिफिन रे भी देई परिबे। मोठी फुटी जाइथिबा खीर को रखिथिली ताको पकेई नेली। पकेई साला परे देखंतु केते सुंदर होई जाइछि। खीर आ गाजर गोटे कॉम्बिनेशन टाको देखंतु भल भाबरे ताको आमे वर्तमान घांटी दबा। गाजर हलवा रे टिके तो सुजी पकेबा दरकार। सुजी टिके नाकू मु भाजी रखी नै जेइथिली। एटे देखंतु टिके हल्का फुटी गला परे आमे एटी पानी दे दबा। आ एतिकी रे तो हमर हबनी आ टिके पानी देई सुजी पकेबा। जेतु हम टिके पानी दबा। पानी फुटी साइला परे आमे सुजी पकेबा।
ଦେଖନ୍ତୁ ଭଲ ଭାବରେ ମୁଁ ଏଠି ପାଣିକି ଆଉ ଗାଜର କ୍ଷୀର ସବୁ ମେଲ୍ଟ କରି ନେଉଛି। କରିସାରିଲା ପରେ ମୁଁ ଏଠି ରଖିଥିବା ଟିକେ ତେଜପତ୍ର 2 ଖଣ୍ଡ, 3ଟି ଗୁଜୁରାତି, କିସମିସ୍, ଚିନି ଆଉ ଲୁଣ ସବୁ ଏକା ସାଙ୍ଗରେ ପକେଇ ନେଉଛି। ତାକୁ ଟିକେ ଫୁଟିବା ପାଇଁ ଛାଡ଼ି ନେବା। ଫୁଟି ସାରିଲା ପରେ ଏଠି ଦେଖନ୍ତୁ ଆମର ଫୁଟିଗଲା, ଯାହା ସବୁ ପକେଇଥିଲି ଫୁଟିଗଲା। ଏଥର ମୁଁ ସୁଜି ଧୀରେ ଧୀରେ କରି ଆଡ଼୍ କରିବି। ସୁଜି ପକେଇବେ ଆପଣମାନେ, ସୁଜି ପକେଇକି କନଷ୍ଟାଣ୍ଟ ଘାଣ୍ଟିବେ, ନହେଲେ ତଳୁ ଲାଗିଯିବ, ନହେଲେ ବିଣ୍ଡି ବିଣ୍ଡା ହେଇଯିବ, ଭଲ ଲାଗିବନି। ଆପଣଙ୍କ ହିସାବରେ ଆପଣ ଚିନି ଅଧିକ ବେଶୀ କମ୍ ବେଶୀ ନେଇପାରିବେ। ଯଦି ବେଶୀ ମିଠା ଖାଉଥିବେ ନେବେ। ମୁଁ ବର୍ତ୍ତମାନ ସବୁ ସୁଜି ପକେଇ ନେଇଛି। ପକେଇ ସାରିଲା ପରେ ଦେଖନ୍ତୁ ଏଠି ଟିକେ ହାଲକା ପାଣିଆ ହେଇଯାଇଛି। ମୁଁ ଟିକେ ଆଉ ଟିକେ ପାଣି ମରିଲା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଟିକେ ଘାଣ୍ଟିବା। ତାକୁ ସୁଜିଟା କ୍ଷୀରରେ ମେଲ୍ଟ ହେଇଯିବ। ହଁ, ଆପଣଙ୍କ ଘରେ ଯଦି ଅମୁଲ ଥିବ ଆପଣମାନେ ପକେଇ ପାରିବେ, ତାର ବି ସ୍ୱାଦିଷ୍ଟଟା ବହୁତ ଭଲ। ମୁଁ ଏଠି ଖାଲି କ୍ଷୀରରେ କରି ନେଇଛି। କ୍ଷୀରରେ କଲେ ଆହୁରି ବି ଟେଷ୍ଟ ଲାଗିଥାଏ। ଦେଖନ୍ତୁ ଭଲ ଧୀରେ ଧୀରେ ଏଭଳି ଘାଣ୍ଟିବା। ହାଲକା ଟିକେ ବେଶୀ ବହଳା କରିବାନି କି ବେଶୀ ସୁଖା କରିବାନି, ମିଡ଼ିୟମରେ ରଖିବା। ଗାଜର ହାଲୁଆ ଆମେ ରଖିଦେବା ଯଦି 5 ମିନିଟ୍, ସିଏ ଆହୁରି ବି ବହଳା ହେଇଯିବ। ଟିକେ ଆଡ଼ପାଣିଆ ଭଳିଆ ରଖିକି ଆମେ ତାକୁ ଗାଜର ହାଲୁଆଟାକୁ ଏଇଭଳି ପ୍ରସ୍ତୁତ କରିବା। ଏମିତି ହେଇ ଗାଜର ହାଲୁଆ ତ ଆମର ରେଡ଼ି ହେଇଗଲାଣି। ଦେଖନ୍ତୁ କେତେ ସୁନ୍ଦର ଲୁକ୍ଟା ଆସୁଛି। ଗାଜର ହାଲୁଆଟା ବହୁତ ଟେଷ୍ଟି ୟମି ବି ଲାଗୁଥିଲା। ଆପଣମାନେ ଯଦି ଗାଜର ହାଲୁଆଟା ନିହାତି ଘରେ ଟ୍ରାଏ କରି ଖାଇବେ, ବ୍ରେକଫାଷ୍ଟ ହଉ ବା ଛୁଆଙ୍କ ଟିଫିନରେ ହଉ ଦେଇପାରିବେ। ଗାଜର ହାଲୁଆ କରି ବହୁତ ଟେଷ୍ଟି ଆଉ ହେଲ୍ଦି ବାଲା ଖାଦ୍ୟଟା, ଫ୍ରୁଟ୍ଟା। ଯଦି ଭଲ ଲାଗିଥିବ ଭିଡ଼ିଓଟା ଲାଇକ୍, ସେୟାର, କମେଣ୍ଟ ନିହାତି କରିବେ। ଚ୍ୟାନେଲଟାକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବେ। ନୂଆ ନୂଆ ଭିଡ଼ିଓ ଆପଣମାନଙ୍କ ପାଖକୁ ସବୁବେଳେ ଆସିବ। ରହୁଛି। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।